मुंहिंजो प्यारो प्रिय दोस्त आहे अब्दुर्रहमान खपरी, जंहिं नज़म असां ॾे उमाड़ियो। वञी यार खे चइजां तुंहिंजो महिमान थींदुसि, वञी चइजां यार खे तुंहिंजो महिमान थींदुसि, ग़मनि जी दुनिया छॾे समुंड सारा पार करे ईंदुसि, तकींदे तोखे मां चंड खे आहे चैलेंज कंदुसि। चाह जी चांडोकी आहे तो में ॾिसी तोखे अॼु पिरीं प्यारा, अखियुनि जी उञ उझाईंदुसि, वरे जे विछोड़े खे ॾिसी जान जी बाज़ी लॻाईंदुसि, वफ़ा जा वेस पाए इश्क जी अदालत ईंदुसि, खणी केस पंहिंजो पाए वेस कारो बादल बणिजी बीहंदुसि, रखी कंध कात हेठि ॾेई सभ खे मात हेठि, मौत सां मुर्की मिलंदुसि, ॾिसी हाल पंहिंजो सांगो सिर जो लाहींदुसि, इंसाफ़ जी अपील करे कोर्ट में मां बाग़ी थी बीहंदुसि, तुंहिंजो इंसाफ़ घुर्ज कंदुसि, प्यार जा प्रूफ ॾेई मां अमर थी वेंदुसि, विकामा कंहिं ग़ैर अॻियां उहो क़बूल कॾहिं की न कंदुसि, नौकर आहियां तुंहिंजे नाले सां ॾोहर क़बूल कंदुसि, हुस्न तुंहिंजे अॻियां बाक़ी सभु फज़ूल आहिनि, केतिरा ई दिलनि जा राजा हार खाई विया, अॼु तमामु इश्क जे रस्ते में लख खे लुटाईंदुसि, तोखे पंहिंजो यार बणाईंदुसि, हिकु ॾींहुं ज़रूरु ईंदुसि, तुंहिंजो महिमान थींदुसि।